तोला पलना मा झुलावंव मोरो अमरौतिन के लाल, तोला पलना मा झुलावंव मोरो अमरौतिन के लाल। बोल घासीदास बाबा की। अरे घासीदास बाबा वाले, 18 त तोला ये पूछथंव, हाँ। अभी दिसंबर ह नीचे नहाके हे। त जनवरी आ गे? त का जनवरी आ हे का? ते मोला का मारथस यार? अरे अभी ते अउ देखे कहा। तेरा हिम्मत हे बेटा? हाँ। ये रोगहा ल मारे दे। ए भिखारी। हाँ सरपंच। वाह रे वाह रे भिखारी। तोर बारे में कभू स्वप्न में सोचे रहे हंव त कल्पना नइ करे रहे हंव कि आज मोर घर में सहस बर्ताव करही कहिके। आखिर तोला मया के गोरस पिया के पाले रहे हंव। नइ जानत रहेंव कि सांप जइसे जहर उगल देही। मोर घर से कर पहले निकल जा भिखारी, मोर शोक बावला मत बन जा। ठीक हे सरपंच। हाँ। ते कथे त घर ले निकल जाथंव। अच्छा। न काकरो सुरता में। हाँ। काकरो सपना में कभू नइ आंव सरपंच। हाँ। पर हमन कोनो पाप नइ करे आखिर सरपंच। पाप नइ करे हस, मोर रोशनी बेटी से काबर रोशनी से प्यार का धुन भूली अगर तो प्यार, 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 प्यार के मतलब समझथस? प्यार के परिभाषा मालूम हे? प्यार करथस कहिके कथस, का एला प्यार करथस, का एला प्यार करथस? एक दिन करबे, दो दिन, दो महीना, दो साल, ओकर बाद का करबे? ओकर बाद लौट के देखबे, हिरक के देखबे। जे दिन एकर ओंठ के लाली सिरा जही, जे दिन एकर देह के नमक सिरा जही, ओ दिन का करबे? ओ दिन भी जइसे कुत्ता हड्डी ला चूस के भगथे, अइसे चूस के भग नौकर। होना नहीं अइसे नौकर, एक पल होना नहीं घर में। बाबूजी, हाँ। सूरज के कोई गलती नहीं बाबूजी, गलती तो मोर। वाह रोशनी, एक नौकर भिखारी के कोनो गलती नहीं हे कथस रोशनी, लेकिन असली गलती तोर माँ बाप के हे रोशनी। मैं त इही सोचत रहेंव रोशनी कि मोर रोशनी बेटी नादान हे, बचपना हे। आज मालूम होइस कि मोर रोशनी बेटी नौजवान हो गे। मोला बड़ गर्व रहिस रोशनी कि मोर बेटी के नाम रोशनी हे। झिटिया के अली गली मोर नाम रोशन करही। जइसे कि चंद्रमा पूरा विश्व ल उजाला करथे। यदि भिखारी के साथ जाना मंजूर हे, सुन ले रोशनी, आज से बाप बेटी के रिश्ता समाप्त, हमेशा के लिए घर से नाव दोगैरा, नाव दोगैरा, अइसे बेटी घर में हो। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। ए, मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए। छोटे से श्याम कन्हैया, मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए। छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए। छोटे से श्याम कन्हैया। अरे सरर सुन ले कबीर। अरे सरर सुन ले राम कबीर वाले। ए, कोन हे सरपंच? त तोर आँखी म का असन दिखथों मैं? अरे गुलाल लगा हूँ भाई। त गुलाल नहीं लगा हे त एक काम कर। हाँ, हाँ। आके पर मुड़ी भर में गुलाल ल बुक दे। अरे हाँ, हाँ। चलो। रे कांदा, तोरो कांदा हा बड़ा चुचुर हे। अरे तोला पूछथों, कदे वाले कांदा हा चुचुर हे? ते मोला का मारथस? अरे अभी सरपंच के रिसे कहाँ देखे हे? ते कोतवाल के नहीं देखे? का करबे सरपंच ये के? झिटिया में गांव के सियान मन ला बताहूं, बैठक कराहूं, हाँ। तोर लइका मन खदर बसर कट रहे। अरे झिटिया के महिला पुरुष बस्ती लाले सरपंच। अरे हाँ, हाँ, अरे हाँ, जा, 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 जा। ये रोशनी के अभी गाँव ना कोतवाल कहाँ जाता निकल के देखो। कहाँ गली खोर में दुनिया भर चिल्लात हे, गली खोर में नरियात जात हे। कोतवाल ला मारा था बाबूजी, बात गया, बात गया, नहीं गुंडी मुरमुंडी नहीं गिरे। कहीं चला जा तोर मुड़ी का, हमला का करे तोर मुड़ी का? हाँ, तुमन तो सरपंच मने फायदा हो गया। का फायदा हो गया? का फायदा हो गया? वो दे तोर लइका मन प्यार करत हे। बाबू लइका के जनम दे होते हो, का कर करना मिल गया? गांव के सियान मन के नहीं देखे हो भौजी, सियान मन ला बला के लाहूं ना, तोर सरपंच के घुसेड़ दिया। आ, जा, जा, कोला बुला के लाबे, लाओ, देखथों मैं, जाओ। कर जात्री आ गे साले। जा, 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 तोर छप्पन बाबू। आज का तू चार झन सियान मन का, अभी बला के लाथों सियान मन ला, तोर सरपंच ल घुसेड़ दूं अभी बला के। चलो तू चार झन सियान। आई, आतो, आतो या। कैसे? सियान मन के बारे में सुने, तोर बैटरी फुस ले हो गया? आई, आतो कथा बाबू। हाँ। ये दे सूरज बाबू, ये दे समझ में ना ते मोर रोशनी बेटी, तोरो बेटी होथे या। के एक मतलब तोर लइका मन मोर लइका? हाँ बाबू। तो वैसन में मोर लइका मन तोर होई। तय बढ़ गई कथे जाओ। लइका मन के सेटिंग लत कट रहे। हाँ या। अउ तोरो मोर। तोर लइका मन बाबू। तब एक जाला तो का? सुना था बाबू। हाँ। ये दे घर की बात ला घर में रहन दे, कथा ठीक है ना। घर की बात ला इचे रहन दे। हाँ, हाँ। भले देते 10,000 पैसा ला धर ले बाबू, बाप की मान दिया। कहे के मतलब तुहर मूलभूत के पैसा चाबे ल कुदात हे नहीं? सुनत हस बाबू? हाँ। अब कोई ये बात हे, ये चौखट के ओ पार गिस, हाँ, हाँ। ते सोच लेबे। हाँ, हाँ। मैं कोन हरंव ते जानते ये दादा, हमर झिटिया के भौजी मन ला जानथंव, तोला नहीं जानहूँ वो। हाँ। ते तो हमर झिटिया के एक नंबर के डायन अस। मैं बतात हंव ना, वो ये घर के बात ओ पार गिस ना, हाँ। ते कपड़ा त कपड़ा बाबू, हाँ। ते तो तन के चमड़ी। भौजी, मोला मुंडी खोद ले मारबे चल जाही दादा, लेकिन मोर खर्री ल मत निकालबे भौजी, खर्री ल निकालोगे, डमऊ बना बजाहूँ। अरे सोच ले रे बाबू। ले, हाँ, जात हंव, जात हंव, जात हंव, जात हंव, हाँ, हाँ। देखे संगवारी हो, ये होथे हमर गांव के सरपंच, जेला वोटिंग डार के सरपंच बनाएन भैया। अपन केस ला दबाए बर जबरदस्ती मोला 10,000 पैसा दे दिस। गांव के महिला मन ला, बुजुर्ग सियान मन ला, नौजवान साथी मन ला जानकारी होही कि मेघनाथ देवदास कोटवार पैसा लेथे कहिके धक्का मार के मोला गांव निकाल दे। मोर नान नान दू झन लइका ते मन अटिया के मर जाही दादा, तेकर ले गांव पटेल ला बताहूं कहा के बस्ती राम सरपंच के बारे में। अब तो तोला सरपंच बेटा रहा ले ले, अउ अकेला में मजा बताहूं। ए, कहाँ गा? झिटिया के पटेल? ए पटेल, आग मोर पाछू ल ढकेल। ए पटेल, कहाँ गा? बहिरी डहन ले चिल्लात रहे, बोरोर बोरोर के भीतरी डहन घला काबे, कोन रस्ते? तोला कोन सियान बनाइस हे, भीतरी में बलाथस? कैसे? कोन जानी भीतरी में तुमन का करत हो, कहानी कैसे नहीं जाओ? काला काट डार बनाओ की। अरे जय राम, जय राम, जय। अब ये हे का हरे? ये नवा स्टाइल के जय राम। बने प्रेम से जय राम ऐसे बोले जाथे, कैसे हस बता? ए सरपंच हा गे रिहिस सट्ठी खाए बर। रानी तरई। अपन रानी तरई ससुरार। हाँ, हाँ। उहाँ ले अइसे आज मंडई के। हाँ। अउ तोर मेन मेन सियान मन बा, पिए के, खाए के, पिए के, खाए। लाहे कथे न गा सियाराम। हव गा, त पिए खाए के लाहे कथस, मतलब कुल मिला के व्यवस्था पानी के बात हे। Party, party. त पार्टी में एके झन जाके कइसे कर डारहूँ? वाह, एके झन पार्टी मनाबे त का थोथला ठसा परही। त? 10-12 झन रबे पार्टी में ना, नंगतेहच के पीबे खाबे, आखिरी मारिक पीटा होबे तब मजा आथे। त ठसा परथे गा। त अउ बलाओं का सियान ला? ते गाँव के सियान मन ला चिल्ला के देख ना गा। ए, हमर झिटिया ग्रामीण अध्यक्ष हवस का जी? समधी? हाँ जी। ए समधिन। कौन जी? अरे कहाँ समधी कथे रहन जी? कैसे कहूँ आय बाय चिल्लाथस भाई? अरे आओ भैया, यार जल्दी जल्दी तोरे व्यवस्था पानी में लगे हों समधी। ऐसे? का करबे दे? कहूँ अलकरहा समधिन समधिन कथस। नवातार, नवातार, नवातार। ये का नवातार हे भाई? मैं आजकल अपना जब से नवा साल लगे नी, हाँ। मैं नमस्कार नहीं कहूँ। कैसे? मैं नवातार कथों। पटेल घला हे। नमस्कार। नमस्कार गा। ये दे तुंहरे मन के व्यवस्था पानी में लगे रथों समधी। हाँ, हाँ। ये दे हमर गाँव के सरपंच गे रिहिस सट्ठी खाए रानी तरई। हाँ, हाँ। ज्यादा दूर नहीं हे। ये देख रहे। अपन ससुरार का। हाँ, हाँ। अउ मड़ई ये कइसे? हाँ। अउ तुंहर मेन मेन सियान मन बा पिए के, खाए के, पिए के व्यवस्था करे भाई। कोठा में। हमर मन के? हाव, हाव। कहीं अइसन लागत हे भैया? हो घलक सकथे सरपंच भैया आहे सट्ठी खा के। लेकिन ये बतात हे तेकर हिसाब से। नहीं, वही मैं सोचत हों गा, सरपंच भैया भले लाए होही, हो सकथे, लेकिन ये आदमी ऊपर विश्वास नहीं होय मोला। कैसे जी? बचपन ले जानत हों, झूठेच लबारी हे। वाह। ते मोर आदत ला जानत हस समधी, मैं जिंदगी में आज तक कभू सच नहीं बोले हों। नहीं बोले हस। त रोगहा झूठ बोल के का करूँ? हाँ। तेकर ले अइसे करो, तुमन अघवाओ, मैं सामने वाला किराना दुकान जात हों। त काबर जात हस, बता के जा। त डिस्पोजल कोन लाही? हाँ भाई, व्यवस्था के बात हे, हो। मैं माँ कसम डिस्पोजल बना हे, बनेच करे कथों भगवान गऊ। अगर तोला डइकी लइका से गारी नहीं खाना हे, 2 रुपया के डिस्पोजल, 2 रुपया के पानी पाउच, मुंह मत बच्छाई कहिके 1 रुपया बाँच गे तेकर एवन, तान स्कूल के पास में जा चुप्पे पी ले। बाई का थोथला जानी बाई हे। ये पास कथों मैं कि दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है पीने वाले का नाम। ए, अब कहीं बनवा दो तो। ते जानत हस। हाँ। हम तीनों जब भी बैठथन ते बिना चखना के हम लोग बनबे नहीं करे भाई। ये ऑर्डर करना, माँ कसम, झिटिया में तोर बधिया कटवा दूँ मैं। बधिया कहाँ लेट लतीफ कोई यार हो। ओ साले प्लान पट्टा हे, तुरंत ले बड़ टाइम धरथे। त ये अंडा बनवा दे। वो ये सरको होही। हाँ, हाँ। है नहीं, जल्दी बन रही हो। जल्दी हो, जल्दी। हाँ, हाँ। वो तो हमर के तोर बहिनी मैं दुकान ले धर के लेहूँ, त वही बना रही। हाँ। त के ठन के बनाऊँ? वो पहित के मत बनाबे। हाँ। बैठे रहन 10-12 झन, लाए रहा छह ठन ला। हाँ। वो अंडा के चक्कर में झगड़ा होय। ना, मैं ऐसे करथों ना, एक दर्जन सुपरहा बनवा देथों। अपन हिसाब से बनवा देथों। हाँ, हाँ। ए अंडा वाले भैया, ए अंडा वाले, 13 अंडा बना के रखबे भैया, 13 अंडा। अउ 12 नहीं होना चाहिए भाई, 13 होना चाहिए। मैं जल्दी आ तो भाई। चल, 13 अंडा। सरपंच कर दिन। चल निकलबो भैया। चल निकलथन फिर। साहू भैया। हाँ? देख ना, सरपंच भैया का पहुंच गए, लेकिन सरपंच भैया दिखबे नहीं करत हे यार। दिखत एकर कारण नहीं हे गा, हमन ला बलाए बर भेजे रिहिस कोटवार ला। हाँ, हाँ। अपन व्यवस्था पानी में भिड़े होही। भिड़े होही। ते भीतरी डहन आवाज लगा के देख, बिल्कुल होही त निकलही हो। आवाज लगा तो हमला बलाए हे, व्यवस्था पानी में लगे होही। व्यवस्था में लगे देख। कहाँ गा सरपंच भैया, हवस गा? कोनो जी अंदर में हे जी। ले ना, बाहर में निकल तब जानबे गा। अरे वाह, नमस्कार गा टांडे जी, नमस्कार, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार पटेल जी, नमस्कार, नमस्कार। अरे बात का हे जे दोनों योद्धा एकदम दनदना के पहुंच गे जी। बड़ा विचित्र असन गोठियाथो गा। काहे अचानक आ हन ना तो थोड़ा मोला सोचे ल पड़ेगी, का ऐसे विशेष काम लेके आ हन। चलो सुनाओ भाई। हमन अचानक भयानक नइ आए हन भाई। अच्छा। आपे मन तो कोटवार ला हमन ला बलाए कहिके भेजे रहे हो का? कोतवाल ल बुलाए बर मैं हा भेजे रहेंव? हाँ। अरे कैसे बात करथो भाई, कोतवाल के साथ तो हमर मुलाकात होबे नइ करे हे। अरे भाई। अउ कथो के कोतवाल हा भेजे हे अइसे करके। भेजे रहे हो तभे गे रहिसे न गा। अच्छा। अइसे हमन ला कथे, चलो गा तुम दोनों सियान ला सरपंच अपन घर बलाथे। हाँ। अउ सट्ठी खा के अपन ससुरार ले आए हे, त कहीं व्यवस्था पानी ला हे तुंहर मन बर, अइसे कहिथे, तभे दे आथन गा। मोर घर में खाए पिए के व्यवस्था पानी करके भेजे। कोटवार साहब के कहना हे भाई। अब व्यवस्था पानी करके भेजे हे, तुरंत पहुंच गे हो। पहुंचे हन, ओकर कहना में। हाँ। अब ये दे दो-चार दिन पहले विशेष ग्राम सभा का आयोजन रखे रहे हो झिटिया में। हाँ। दोनों झन में एको झक दर्शन नइ रहिसे। अउ अचानक वहां दे धमक दे हो। 10 बजे रजिस्टर ला धरा के भेजथे। अच्छा। आदमी बूता काम ला दूसरा सोच डारे रहेन, कते कर पहुंचतेन ले भला। पहुंचतेन भाई। लेकिन बात ये हे पटेल जी। हाँ। हो सकथे मोर अनुपस्थिति में यदि हमर ये सरपंच ले कोई बात के जानकारी होय, बात के बात। पूछ के देख लेव। लेकिन आप मन से मोर निवेदन हे, हाँ। एक बार कोतवाल ला बुला लेव, कोतवाले ला पूछ लेव कि वास्तविक बात का हे, एला कोतवाले बताही। ये ले, होगे ना। मोला ओकर पर शंका घलो रहिस भैया। मैं तो ओकरे कारण केहेंव का, हमेशा एकर झूठेच लबारी आदमी के कहिके। आप आला आथे कहिके आपके चक्कर में मोला आना पड़िस हे भाई। हमन ये दे सरपंच के चक्कर में आ गेन गा। हाँ। ते एक काम कर, वो कोटवार ला चिल्ला के देख, वो का चीज बर हमला बला के लाने हे, का चीज बर भेजे हे सरपंच, तेला उही बताही। उही बताही गा, मैं आवाज लगा के देखथंव। लगा तो। कहाँ गा कोटवार साहब, समधी हवस जी? कोन हे जी? अरे आ भैया, ये ठन सरपंच नइ भेजे हो कहाथे यार समधी। कोन हे समधी? हाँ। अरे भुंजिया बर तो कच्चा धनिया नइ मिलत हे समधी। अरे त बिना कच्चा धनिया कइसे जमही यार? तोर बहिनी ला 10 रुपया के सूखा धनिया मंगवा के सिल लोढ़ा म पिसवा के डलवा दे। उहिच ला डलवा दे रे भैया, बिना धनिया के मजा नइ आय। भुंजिया ह खरदरहा नइ लागे। अरे कइसनो रहा चलही। अउ ये ना, ये प्याज ले ये गोंदली चलही। वाह। दोनों हाथ एक के चले का। अउ ये सूखा मिर्चा के जगह में कच्चा ल डाल। बुकनी ल डार दे गा, फेर ला जल्दी आ। हाँ, लावत हों समधी, कइसे करबे तोर बहिनी ल बनात, एक कन लेट हो जाथे रे भैया। अरे ला भैया, जल्दी। हाँ, हाँ, जल्दी धर के लात हों ना। हाँ, हाँ। जय गणेश, जय गणेश, अउ जय गणेश दउआ। 160 म अद्धी मिले, 80 में पौआ। एक दंत दयावंत, चार भुजाधारी, बाटल के दारू ला डिस्पोजल में ढारी। आलू का चालू बेटा कहाँ गया था, बंदर के टोकरी। देख, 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 देख भैया। सियान मन ला। आप मन के होगे? हमर मन के होगे। एहे ल बनाबे सेरा ला। साहू सन हमन निपट गे हन। मोला सेरा बने लागथे रोगहा। अरे आए बर तो तेहा लेट कर देस। हाँ। सरपंच भैया सन बचे हो, हमन निपट गेन। अरे। ए दे बकरी हे पीछू में। हाँ, हाँ, हाँ। पे निपटो। अइसने सियान मन के काबर बेइज्जती करवाथस ते हमेशा। सही बात ला बोले पटेल महोदय। हाँ। अरे सच्चाई बात ला बताहूं त तुमन जानहू, भैया मन जानही, दीदी मन बैठक में हे ते मन जानही। जम्मो झन जानही। सरपंच एक महीना पहिली हमर गांव हांका परवा रिहिस। हाँ। अगर हमर गांव झिटिया में कोई भी बाहर देश के मंगने खाने वाला आता है, आता है। नौकर चाकर लगाते हैं। लगाते हैं। सबसे पहले उसका आधार कार्ड, हाँ। मोबाइल नंबर कोटवार का लिखाएंगे, लिखाएंगे। तब नौकर चाकर लगाएंगे। यही बात हुआ था। हुआ था। अब काली मैं दुकान में बैठे रहेंव त यहाँ के जवान लड़का मन बताइस, हाँ। एक झन आहे करके चड्डा राम देवांगन। कालीच तो मैं मड़ई में घलक भैया सन घूमत देखेंव ओला। नौकर लगा के लाहे कथे। ले त भला। आज तक कोटवार ला जानकारी नइ दे हे। हाँ। त सियान हो कइसने गलती करथे गा? ले त भला गा सरपंच भैया। हाँ पटेल जी। पंचायत में बैठ के बढ़िया जम्मो झन गांव बस्ती में कहीं नियम धियम ला बनाए रहेन। बनाए रहेन। जी। अब आपे मन नियम ला बनाथो, उल्लंघन घलक आपे मन करथो, बढ़िया लगथे इसने बात आप ला? उल्लंघन करे वाले बात नहीं हे पटेल जी। हाँ। लेकिन आप मन जानत ही, मैं गांव में सरपंच होय के नाते कभी ग्राम सभा मीटिंग जाना त कभी जनपद मीटिंग जाना। हाँ। एकर वजह से जल्दबाजी में हमर ये सरपंच जी ले बोले रहेंव कि नौकर के बारे में पूर्ण जानकारी, नाव, गांव, आधार नंबर कोतवाल के पास लिखवा देबे करके। हाँ, हाँ। लेकिन हो सकथे पटेल जी, हमर ये सरपंचिन के याददाश्त उड़ गिस होही, अउ जो भी हमर ग्राम पंचायत झिटिया में जो संविधान बने हे पटेल जी, हाँ। ऐसे बात नहीं हे कि आज ये सरपंच के लिए अलग नियम कानून और गांव में अन्य भाई के लिए अलग नियम कानून, सब भाई के लिए समान नियम हे। सब झन बर समान। अउ रहा सवाल जो 10,000 हर्जाना दंड के जो प्रावधान हे पटेल जी, हाँ। आज ये सरपंच 10,000 दंड दे बिल्कुल तैयार हे। दे लगही, नियम धियम सबो झन बर बरोबरी। नहीं, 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 बिल्कुल तैयार। अरे हम मानथन कोई बात नहीं, सरपंच भैया से गलती होगे, धोखा होगे। हाँ। नहीं लिखे भैया, ये जल्दी भौजी के मइके रानी तरई। हाँ, हाँ। अब घर में जवान लड़की ला कल छोड़ दे। हाँ, हाँ। ते जानत हस समधी, एकर खेत अउ मोर खेत लगे हे। एके जगह हे। अब गर्मी फसल बोहूं कहिके खेत डाहन गेंव दादा। हाँ। वो रोगही रोगहा नगवा के चलत रहय समधी। हाँ यार। ओकर खेते डहान चलत रहय। का चलत रहय गा? कांटा गड़ गे। वाह, बहुत मजाकेच में ला देथस यार। टूरी अउ नौकर के प्यार होगे, मोहब्बत होगे, प्रेम। साहू भैया, अब समझ में मेन बात ये हरे गा, हाँ। बताना चाहत रहिस समधी ये बात ला। गोल गोल में घुमात रहिसे हमन ला। एती घुमावत रहिसे। ले त भला गा सरपंच भैया। हाँ पटेल जी। अतिक बड़े घटना घटे आपके घर में गा। जी। ये बात ला ना आप सियान मन के बीच में रखे हो ना, कोटवार भैया ल बताए हो। अब अइसने बात हे, शोभनी टाइप के लगथे आप ला। बात ये हे पटेल जी। हाँ। जो भी नौकर के बारे में कोतवाल बताथे, बात सत्य हे। हाँ। आप मन ला आज नहीं तो कल मोर तरफ से बिल्कुल अवगत कराए के रहतिस। लेकिन बड़ा दुख के बात ये हे पटेल जी, बताओ ना। कि जे नौकर ल मैं अपन घर में रखे हों, छत्र छाया में रखे हों, हाँ, हाँ। नौकर नहीं बल्कि एक बेटा भांति के रखे हों। हाँ। लेकिन आज ये गांव में कहावत कर दिस कि जे थाली में खाना वो थाली ला छेद करना। हाँ। और मैं अपन तरफ से नौकर ला एक एक करके समझाए के प्रयास करे हों। हाँ। लेकिन नौकर जो हमर प्रत्येक बात ला नजरअंदाज कर दिस। आप मन गांव के एक बुजुर्ग बुद्धिजीवी सियान हो तो पटेल जी, हो सकथे आप मन के बात ला नौकर मान जाए और सही दिशा रास्ता में आ जाए। थोड़ा नौकर ला समझाए के प्रयास करते हो। त समझाए बर कथो आप, लेकिन आपके यहाँ लोग लइका मन ह देखो झन दिखबेच नहीं करत हे। दिखबेच नहीं करत हे। कोतवाल जी। हाँ। नौकर कहाँ हे? तुरंत लेके आ जा। कहाँ गा? ए, गदर पिक्चर के सन्नी? कहाँ रे गदर पिक्चर के चन्नी? हाँ, हमर गाँव बोरिंग ल खनबे। अरे, वहाँ पर ओहो! अरे दादा रे, जब ले प्यार करे तो साथ साथ प्रमोशन होत रोगहा। कैसे का? शुरू मारे चड्डा, टूरी सन प्यार करे तहन जींस, एक कनो प्यार बढ़ी तहन शेरवानी। चल तोर पेशी रोगहा। का के पेशी के, मैं कुछ गलती नहीं करे हूँ गा। वो टूरी सन 3 एकड़ ला रोपा लगा हफ्ते वाले रे। का वाले का? ओइसने रोपा लगाही रोगहा, कांटा गड़ गे। कांटा काका। चले, कांटा गड़त ले लगा रोगही रोगहा। ए हरे। ए मन कोन हरे काका? ए मन हमर करा घुचा पाली के भालू पीला हे। इसने लगत हे गाँव के सियान मन ला नहीं चिन्हे भाई। वहाँ पर सियान हूँ। खुशी रह। वहाँ पर सियान। ये काला चिन्ही गा? ये गाँव के सियान मन ला काला चिन्ही रोगहा? ये त अपन आँखी में बड़े-बड़े सेनल थोप डरे। थोप डरे हे। जतिक दाई दीदी भैया मन बैठे रोगहा ल करिया, करिया दिखत हो। देख तो टांडिया भाई, यही लइका हरे, नौकर लगा के लाहे सरपंच भैया ते गा। ये हरे। अब बने ढंग के समझा भाई, काबर गाँव की इज्जत के सवाल हे। यही हरे कथे का? हाँ, यही हरे, बने समझा। मैं पूछ परख के देखथों। कैसे रे? ये समधी बतात हे कोटवार साहब ते सही, सब सही बात हे? तुमन जो भी बात सुने सियान हो, हाँ। सब सही बात हे। सही बात हे। वो दिन ले भुला के हमर गाँव में आ रहे रे। तोर स्थिति का रहिस बे? पहने बर कपड़ा नहीं रहिसे, खाए बर दाना नहीं रहिसे, भीख मांगत खावत आ रहे हमर गाँव में। तग? तग? तोर गरीबी स्थिति ल देखिस सरपंच भैया हा, नौकर लगइस। नौकर का इलाज का बढ़िया बेटा सन बना के रखे बेटा सन बना के रखे रहिसे। अउ जी टाइम खाए, उस टाइम छेद कर देत रहे। सुनत हो सियान हो। हाँ। मोर से गलती जरूर होय सियान हो। हाँ। मैं रोशनी ल बार-बार समझाए। अच्छा। कि मैं तोर सन प्रेम नहीं कर सकूं कहिके। हाँ। अब तो मैं रोशनी सन प्रेम कर रहे सियान हो। प्रेम कर रहे हो, प्रेम के परिभाषा मालूम हे रे? कैसे? साहू भैया। हाँ। ये लड़का के दिमाग मोला समझ आ गे हे। बता ना। सरपंच भैया के लड़की लड़की दुए झन हे। दुए झन हे, छोटी अउ बड़ी। बड़ी हे। अउ बहुत धन दोगानी, पैसा कौड़ी बहुत सारा हे। बहुत सारा हे भाई। ये लड़की ल मैं एक जाल में फंसाथों। एकर संपत्ति के लूटपाट करके नाव दो गया। वैसे सोचे नहीं रे। पर रोशनी ल पूछ ले का कहिथे। कोटवार साहब। हाँ। ये रोशनी, रोशनी का देवा टूरी घर बला के ला यार। का हो? पाँव परत काका। तोला का आशीर्वाद दें ते बने नाम कमा हस रे। मत दे आशीर्वाद। नाव जगात हस का? का? साहू भैया। हाँ। ए टूरी ल बला के लात रहे समधी हा। हाँ, हाँ। मैं कहत रहेंव गा, अभी बात कुछु नहीं बिगड़े हे, अभी हमरे हमरे तक के हे बात हा। सियाने मन जानत हन, बहिरे जान फैले नहीं हे बात अभी। सरपंच भैया के हमर गांव में एक क्षेत्र में बड़ मान सम्मान हे। हवे, हवे। लइका ल समझा, अउ अलग-अलग हो जतिन, बढ़िया बन जतिस गा। घर के लइका हे, हाँ। तो समझा के देखथन, मानही काबर नहीं मानही। ताकि सरपंच भैया घलो मान सम्मान हा बरकरार रही। हाँ। ले तो भला रोशनी बेटा, ये दे का का बात सुने ल मिलत हे हमन ला? जैसे बात सुने काका, सही बात हे गा। हाँ, हाँ, सही बात हे कि। मैं सूरज से बहुत प्यार करथों काका। वाह। वाह। प्यार ला आलू बना रहे बेवकूफ, हैं? आलू समझत प्यार ला रे? फूलगोभी म आलू, भांटा म आलू, जिही म पाए तिही म आलू। ते प्यार ला आलू समझत, धुमन हमन आहन तेला जंगल के भालू समझत। तोला शरम लागथे, बगल में तोर बाप बैठे। बिल्कुल भाई। लाज शरम ला बेच खास। बेच खा रहे। ये तो लाज शरम ला बेचे खाहे गा। ये मोबाइल चेक करते सही बात हे, वो का हे? हैं? अब बता, हम बचपन ले जानत हन भाई। कैसे पढ़ाई तेला? त सरपंच भैया कतिक मेहनत कर करके पढ़ाइस लिखाइस पढ़ाइस लिखाइस हे। अब कोई नहीं पढ़े एकर असन। हाँ का? अब हम सोच रहे हैं भाई, चल कहीं नहीं, लइका आज पढ़ लिख ली, अरे काली चल के कहीं नौकरी चाकरी में लगही गा। लगही, इतना विश्वास रहिस हे। त सरपंच भैया के इज्जत मान सम्मान बढ़ही, संगे संग हमर गांव घर के घलो के इज्जत मान सम्मान बढ़ही। विश्वास ला तो पूरा तोड़ के रख दिस। लाज शरम ला बेच ले, उहीच कहावत ला सिद्ध कर दिस नहीं गा। हाँ। का पढ़िस कॉलेज अउ दू पैसा के नहीं हे नॉलेज। नहीं हे नॉलेज। तोरे असन शिक्षित लइका मन सब अइसने मने मन के सियानी करू, रोशनी सोच के भला देखो भला। त गा? भाई, जेन ला जानन नहीं हे, जेला पहचानन नहीं हे, पहचानन नहीं भाई। ते मन ला सब मने मन के सियानी करके संग के संगवारी बना लुहू। सोच के देखो भला, गांव का होही, समाज के का होही, देश के का होही? देश के का होही? भले मैं करेंव गलती काका, बाकी मोर सहेली मन काबर करही गा? काबर नहीं करही हो? काबर करही? हमर गांव में नहीं होते सर, नान नान मन बैठे ते मन देखा थे। मैं गलती करे, का गलती नहीं करे? लगा समधी दू तमाचा। का गलती नहीं करे? कहीं कहाव गा, मैं सूरज ला नहीं छोड़ों। वाह, अउ हमन कोई सियान मन जिद करके छोड़ा देन ता। छोड़ा देन ता। अगर छोड़ाए के कोशिश करेव ना, तो हम दोनों जहर खा के मर जाबो। ये दे। देखेस गा? ओकरे सेती रोगही रोगहा हमन ला अलग मत करो कहाथे। अलग कर दूं त हमन जहर खा के मर जाबो कथे। मान लो कि बस दोनों कोई जहर खा के मर गे समधी। हाँ। तो नान नान लोग लइका हे भाई। हावे, हावे। ते हा जेल में जाबे। अउ ते हा? तोर नाम ला सबले पहिली में लिखहूँ। वो मोर ला मत लिखाबे दादा। काबर? ते मोर घर के स्थिति ल जानत हस। स्थिति ला जानत हूँ भैया। मोर नान नान डइकी हे। वाह। ए, लइका हे, लइका हे, लइका हे, लइका हे यार। लइका हे, सॉरी, सॉरी, लइका हे, लइका हे। तेकर ले हमला जेल नहीं जाना हे दादा। नहीं जाना हे। ओकर दादा खड़े हे। हाँ। वही बताही कइसे करना हे तेला। सरपंच भैया ल पूछथन। हाँ। ले भला गा सरपंच भैया। हाँ पटेल जी। ये दे लोग लइका मन के बात ला सुनत हो आप भी गा। जी। भाई माने बर एको झन तैयार नहीं हे, भरकस कोशिश करेन अब्बड़ एमन ला समझाए के। अच्छा। अब कइसे करना हे ले बताओ भला। राय विचार वाले बात करे ले पटेल जी। हाँ ना। वैसे मैं ये रोशनी बेटी के बारे में बहुत बड़े एक सपने, एक ख्वाब देख रहे हँव पटेल जी। हाँ। उतना पढ़ाए लिखाए हँव, छोटे मोटे नौकरी चाकरी में लगे हँव, ये झिटिया गांव में मोर नाम रोशन करही करके। हाँ, हाँ। लेकिन आप मन के एक एक कर समझाए के बावजूद आज रट लगाए बैठे हे अउ रोशनी बेटी के बात ला सुन के बुद्धि भ्रष्ट हो चुके हे पटेल जी। हाँ। अउ मोर अंतिम फैसला ये हे पटेल जी। बताओ ना। आखिर कल चल के रोशनी बेटी के लिए मोर एक दमांद के आवश्यकता हे। आवश्यकता तो मोर सोच ये हे, हाँ। रोशनी बेटी नौकर के शादी कर दिया जाए। हाँ। वैसे हार्दिक दिल शादी करवाए के मनसा नइ हे पटेल जी, काबर कि खासकर हमर छत्तीसगढ़ में एक संस्कृति हे, एक परंपरा हे। हाँ, हाँ। सामाजिक रीति रिवाज अनुसार ही लड़की लड़का के शादी करे जाथे भाई, सही बात हे। तभी कोई भी समाज हो, समाज ला शोभा दे पटेल जी। अउ हो सकथे जो नौकर हे, कौन से जाति के अउ कौन से धर्म मानने वाला हे, एकर बारे में भी आप अउ हमला मालूम नहीं हे पटेल जी। नहीं जानत हन। लेकिन आज सरपंच ओ तरफ मजबूर हे पटेल जी। हाँ। आज हमर भारत देश के जो संविधान हे, भारत देश के जो कानून हे, बहुत लंबा चौड़ा हे पटेल जी। हाँ। आज भारत देश के जो संविधान बने हे, छुआछूत जाति प्रथा बिल्कुल मानने वाले नहीं हे पटेल जी। यदि आप अउ हम मिल के रोशनी बेटी अउ नौकर ल यदि अलग कर देथन, हाँ। तो कल चल के आप अउ हमला कानून के आगे सिर झुकाना पड़ही। झुकाना पड़ही अउ अंततः रोशनी बेटी अउ नौकर ला एक सूत्र में बांधना पड़ही। तो मोर यही कहना हे, भगवान के दे घर में धन दोगानी बहुत सारा हे, घर में रहे, अपन जीवन यापन करे। हाँ। लेकिन रोशनी बेटी के लिए एक पनिशमेंट, एक सजा हे पटेल जी। सुनाओ भाई। काबर कि सामाजिक मूल धारा से मोला वंचित नहीं होना हे पटेल जी। हाँ, समाज के संग में चलना हे, समाज के साथ चलना हे अउ मोला समाज के साथ जुड़ के रहना हे। रहना पड़ही भाई। आज तारीख से रोशनी बेटी के लिए मोर शरण में कोई जगह नहीं हे पटेल जी। हाँ। अपन हिसाब से एक घर में रहे अउ हमेशा के लिए अपन हिसाब से जीवन यापन करे, यही रोशनी बेटी के लिए एक सजा, एक सबक हे, ताकि आने वाले भविष्य में ये झिटिया गांव में हर घर में मोर अउ बेटी हे, कोई बेटी ये गांव में ऐसे गलत काम न करे, एकर लिए यही सजा हे। ले गा कोटवार भैया। काय गा? सुनेस नहीं, सरपंच अपन डाहर ले फैसला सुना डरिस। अबे रोगही रोगहा मन ला गांव के सियान के नाते छेल्ला त नहीं ढील सकन। हमन ह फंस गे हन। अब एमन ला अइसने त नहीं रख सकन घर में ना, हलवा जलवा एमन ला पिवराए लगही। त अइसे करो, तुमन शादी के तैयारी करो। हाँ। मैं कन देवरी जात हूँ। त काबर जात हस अभी? त पंडित बर। त कते पंडित ह 3 बजे रात कुन जागत होही तोर बर? वो त अभी पंडित ह घटर घटर सुतत हे। अरे त पिछले साल के बात हे का? मैं तो झिटिया में तीन चार झन टूरी मन के में ही पड़ रहे हूँ। त सब बढ़िया बिहाव निपटाए रहे, त इसने एकरो मन ल निपटाना था। ये पारा फुलेसरी के में पड़ रहे हूँ। ओकरो पड़े रहे। यहाँ डाहन के कुलेसरी के में पड़ रहे हूँ। पड़े रहे। त ये रोगहा बांडिया के नहीं पड़ सकूँ। एकरो मन ला पड़ दे। ए पायल, काय चाचा करत हस? देखत हस रे, तोर चाल ला तोर बहिनी के। अई कइसे होगे गा? जात रहिस कॉलेज। हाँ? वो रोगहा सन होगे घायल। अई? तहूँ हमार माँ नन्नी नन्नी 10वीं पढ़े जात हस देवरी। का गा? वो हमार पेड़ वाले सन घायल मत होबे। वाह। मैं कथों नान नान हो तोर सेटिंग होही का कही। नहीं। जा अइसे कर, एक ठन हाथ ला पेड़ वाले में डाल दे। वाह, अभी हमार उमर नहीं होही तो। हाँ, अइसे पढ़ाई करना हे, हाँ? का? चल गा दमांद, चल गा। हव गा। तोर चट मंगनी पट बिहाव रोगहा। हव गा। आवो रोशनी। हाँ काका। तोर चिट मंगनी गुदुम बिहाव। अरे तुंहर अच्छा काम करे, तुंहर रोना ल पारो, तुंहर खटिया ल गोरसी भरो, तुंहर ढेकना ल रेंगाओ। ये दे मंदिर ला देखो अउ मेरे को पहचानो। ते कोतवाल हरस काका। अबे, what is this कोटवार? What is this कोटवार? प्रमोशन होगे का? I am ब्राह्मण देवता। कहाँ प्रमोशन चला? जस्ट मैं स्वाहा बोलूंगा बेटा। हव गा। मेरा मंत्र उच्चारण का स्वाहा होगा। हव गा। मैं जहाँ स्वाहा कहूँ, हव गा। अउ ते भसलंग ले डार देबे। काला गा? हाँ लगा। काला कथस रे रोगहा। अउ तहूँ डार देबे बेटी। हव काका। गुड़िया। हाँ गा। ये गुड़िया। हाँ गा। ब्राह्मण के टपाटप, टपाटप पाँव पर लेबे बेटी। हव गा। भगवान ना ब्राह्मण के पाँव परे में हाँ। ब्राह्मण मन के आशीर्वाद मिलथे बेटी। हव गा। लोग लइका जाते भराथे। कइसे करबे, बताए लगथे लइका लोग ला। ओम गजाननं भूतगणं शांतं गुंगुआमहे शांताकारं भुजर्र विष्णु रेमटा ब्रह्मा चैत्र पक्ष मास, शुक्ल पक्ष मास, मासे मास, मासे मास, मासे मास, बॉयलर के मास, बधिया के मास, बोकरा के मास, कुकुर के मास। ये का मंत्र हे तेमे? अरे, अरे, सब महाराज मन कथे यार। कोन महाराज मन कथे? चैत्र पक्ष मास, हाँ। शुक्ल पक्ष मास। अरे, तो वहाँ तक सही हे। हाँ। ए महीना मन के नाम ल लेत हस। हाँ, हाँ। वो पार कहत हस साहू। हाँ। कुकुर के मांस, बॉयलर मांस, बधिया मांस, अइसन कोन महाराज कथे? ये कते वाले कथो साहू? अभी तक के मंतर तंतर नहीं पढ़े ले यार। कते वाले कथो? हमर साहू समाज के बिहाव में गे हस एकाध घांव? तुंहर साहू समाज के बिहाव में मैं बाजा बजा ल कई ठन गे हों गा। वो में सकुचार के समय में संस्कृत में मंत्र पढ़थे, जानथस? हाँ, जान रहे हों, तुंहर साहू मन में सील ह माड़े रथे। हाँ। अउ टूरी मन के गोड़ ल धर के अइसे करथे, तती करथे ते में। हाँ, हाँ, सुरता आइस, वो संस्कृत वाले। हाँ, वो संस्कृत मंत्र तो मैं जाले वाले होशियार हों, भागा ये तो अकरहा टॉपर रहे। अरे, देवरी क्षेत्र में जब संस्कृत ला जब पढ़ों नी, हाँ। मोर सन पढ़े ते टूरा मन का कहे, अलकरहा चना मुर्रा कस पढ़थस कहे, अलकरहा पढ़ों संस्कृत ला। तो सब श्लोक मन याद होही अभी घला। अभी तक कहाँ भुलाही, पढ़े रहिबे त गा। ले त बल सुना ते का। बालकम बालकयो बालकेभ्यः। वही संस्कृत का तो थोथलक संस्कृत रही। ओम संस्कृत मंत्रोच्चारण पुंडरीकाक्ष नमामि भुजंग समर्पयामि। समर्पयामि। शांताकारं समर्पयामि। समर्पयामि। नान नान कोचई कांदा। यह बड़े जिमी कांदा। अब ये कहाँ कहाँ नवा मंत्र सीख के आगे? अरे, सब महाराज मन बोलथे का? काय बोलथे? संस्कृत में कथे महाराज मन। हाँ। ओम समर्पयामि। कथे। ओम समर्पयामि। वइसनो कथे। तो समर्पयामि के मतलब समझथस घला का होथे तेला? का होथे? समर्पयामि के मतलब होथे भगवान में समर्पित करो, भगवान में चढ़ाओ। हाँ, त कांदा ल चढ़ाओ। एमन ला नी खजवाही? अरे हाँ, हाँ, हाँ। एकर जिनगी के सवाल हे, खजोत रही त शादी कब करही का? कइसे होही ते भला? हाँ, हाँ, हाँ। ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं धीमहि धियो नः प्रचोदयात्। स्वाहा। बोल दुर्गा मैया की। पाँव पर, दमाद के पाँव पर। खुशी रह बेटी रोशनी। ए रोशनी। हाँ काका। तोर चरित्र ल देख के तोर दाई भगा गे बिचारी ह। वहां ते देखत हस, एक झन वही दाई बइठे, वहां ते बीच में। बड़े दाई अइसे लगथे काका। हाँ, वही तोर बड़े दाई, उसने डोकरी ढाकरी मन नहीं हे, मैं देखे हों, मैं नानचुन हों नी त मोर बहिनी के शादी होइस, त उसने डोकरी ढाकरी मन ना, मोर बहिनी ल, मोर दीदी ल, समझाए बिदा करे एक झन। हाँ गा। कहा कि बेटी, दमाद घर जात रोशनी, हाँ गा। दमाद ल चला लेबे बेटी। हाँ गा। दमाद चले नी सकी बेटी रोशनी। त काका। बड़े बड़े चक्का लगाही। ले चलाबे। ले काका। अरे ओ हैप्पी, बधाई हो, शादी मुबारक हो। हाँ गा। ये दे हमर झिटिया के दमाद बन गे। हाँ गा। साल भर में 10 झन गुड्डू गुड्डू। हे? मैं ओतिक झन लइका ल कइसे करूँ काका, मैं गरीब आदमी हूँ। का गरीब रे? रोगहा गतर के मोट्ठा कट्टा दिखत हस, 10 झन के काबिल हे दोबला, 10 झन गुड्डू गुड्डू कथो, गरीब आदमी हूँ काका। कोई लोग लइका गरीब आदमी लागी वो? ये रोगहा मोट्ठा कट्टा ल देख ले, 10 झन के काबिल नहीं हे। अउ कुकरी ल पूछ बिचारी ल, अतकी बड़ कुकरी हा 19 ठन पिला ल देथे माँ कसम। वो बिचारी के हिम्मत ल देख लेते हैं। ची ची, को को, ची ची। ते चिरई चिरगुन बना दे। सही बात हे के भैया, कुकरी चिया के 100 ठन, 50 ठन पिला हो जाही। हाँ गा। पर मनुष्य के एक से दो अउ तीसरा नहीं हो सके। नहीं हो सके, काका। ये पाय हमर मोदी सरकार कहे गे दमाद कि छोटा परिवार, सुखी परिवार। हम दो, हमारे दो, हम भी खुश, हमारे परिवार ये दे, आज ले हमर झिटिया के दमाद बन गे। हाँ गा। सुबह जुवार तोर नाचा बंद होही। हाँ गा। ये घरों घर जाबे कर मन घर छीन ले रहा। हाँ, जतिक घरों घर जाबे, मन सब कोई तोर बर आधा आधा किलो जलेबी जोरही दमाद। बिल्कुल जोरही गा। अउ काली बइठे ल जाबे, मन ला छीन ले रहा। जतिक सलवार सूट पहन के बइठे, हाँ गा। ये मन तोर सारी हे। हाँ गा, मोर सारी गा। अउ जतिक मुंह ढाक के बइठे ना, हाँ गा। ये मन तोर डेढ़सास हे। हाँ काका। ते ह सारी मन कर जाबे, सारी मन तोर पाँव परही। मोर पाँव परही गा। अउ ते डेढ़सास मन के दुरिहा ल जमाबे। हमर ही आशीर्वाद हे। बोल दुर्गा मैया की।